शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्।
भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं
वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः।
भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं
वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः।
भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननग्मयं
वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः।
भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं
वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्याननगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः।
भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। शान्तकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरधाननगमयं
वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय